खुदावंद के अजीम जलाली कादिर और मुक़द्दस नाम में आप सबकी सलामती चाहता हूँ। मैं अनिल वाशिंगटन आपकी खिदमत में हाजिर हूँ। तो आज मैं आपसे बात करना चाहता हूँ इस यूट्यूब चैनल के प्लेटफॉर्म से जो हमारी वीडियोस को देखते हैं और चैनल को सब्सक्राइब भी करते हैं। तो आज मैं बैठा हुआ था तो एक शख्स मेरे पास आया और उसने बातों ही बातों में इस बात को जाहिर किया कि वो जो है इंग्लिश ज़ुबान जो है वो सीखना चाहता है और चाइनीज़ ज़ुबान। तो मैंने कहा कि आपको क्या ऐसी ज़रूरत पड़ गई कि आप इन ज़ुबानों को सीखें। उन्होंने कहा कि हमारी ज़ुबान जो है उसकी कोई कदर नहीं है, उसकी कोई अहमियत नहीं है, यानी उर्दू ज़ुबान की। तो मैं जो है ये ज़ुबानें सीखना चाहता हूँ। तो मुझे उसकी ये बात सुनकर इंतहाई अफसोस हुआ और मैंने उसकी इस बात को महसूस किया और मैंने इस बोझ को समझा कि मैं इस बात को ना सिर्फ उस शख्स के लिए बल्कि आप लोगों से भी शेयर कर सकूं। देखिए, ज़ुबान किसी भी कौम और किसी भी माशरे की पहचान होती है और ज़ुबान आपकी सोच और आपके ख़यालात के लिए एक लिबास की हैसियत रखती है और आपके अल्फाज, उनका चुनाव और मौजू अल्फाज जो है, अगर आप उन्हें दुरुस्त तौर पर इस्तेमाल करते हैं, सही मौका पर दुरुस्त और मौजू अल्फाज जो हैं, तो आपकी ज़ुबान का जो लिबास है वो और ज़्यादा खूबसूरत होगा। यानी जितने ज़्यादा खूबसूरत अल्फाज होंगे, आपकी सोच और आपके ख़यालात के लिबास भी जो हैं वो उतने ही ज़्यादा खूबसूरत होंगे। असल में पाकिस्तान के अंदर जो है हम उर्दू ज़ुबान की तारीख़ से और इसकी अहमियत को नहीं जानते और नावाकिफ़ हैं। ज़ुबान जो पाकिस्तान में हम बोलते हैं यानी उर्दू ज़ुबान, ये हम लुग़त के बगैर बोलते हैं और एराब को नज़रअंदाज करके बोलते हैं। बल्कि पाकिस्तान में जो उर्दू ज़ुबान बोली जाती है वो भी लसानियात की तरह बोली जाती है या लसानी हैसियत की हामिल है। और पाकिस्तान में बहुत सी और ज़ुबानें हैं, जैसा उस भाई ने कहा कि दीगर ज़ुबानों को सीखना चाहता है। पाकिस्तान में भी इस तरह ज़ुबानें बोली जाती हैं और बहुत सी वो ज़ुबानें जो उर्दू के अलावा हैं वो सानवी लैंग्वेजेस कहलाती हैं, सानवी ज़ुबानें कहलाती हैं। लेकिन उर्दू ज़ुबान जो है वो हमारी कौमी ज़ुबान है और यहाँ पर जो है हमें कौमी ज़ुबान जो है वो हमें मग़लूब, जबकि सानवी ज़ुबानें जो हैं वो हमें गालिब नज़र आती है। और कभी भी ऐसा हमारे अंदर नहीं आना चाहिए कि उर्दू ज़ुबान जो है इसकी कोई अहमियत नहीं है। याद रखें कि उर्दू ज़ुबान की अहमियत जो है वो खुद से नहीं है, बल्कि इसकी अहमियत को हमने और आपने बहैसियत कौम जो है वो उजागर करना है। इस पर एक सोच मैं आपके सामने रखता हूँ। अक्सर आपने देखा होगा कि अक्सर हमारे सामने कोई गोरा, कोई अंग्रेज़ जो है वो आ जाए तो हम इस बात के लिए फ़िक्रमंद हो जाते हैं कि हम अंग्रेज़ी ज़ुबान जो है हमें आनी चाहिए, हम इससे बात नहीं कर सकते या इसे अपनी बात समझा नहीं सकते।
جبکہ دوسری جانب جو ہے کوئی بھی گورا جو ہے، کوئی بھی انگریز جو ہے، فورنر جو ہے، وہ اس بات کی قطعاً کوشش نہیں کرتا کہ وہ اردو زبان سیکھے۔ وجہ کیا ہے؟ وجہ مینٹل لیول ہے۔ ہم اپنے آپ کو کمتر سمجھتے ہیں اور گردانتے ہیں۔ ہم جو ہے اپنے آپ کو جو ہے اس سے کم قومیت کا درجہ دیتے ہیں اور خود کو کم درجے کی قوم جانتے ہیں۔ ایسا نہیں ہے۔ اگر آپ کے پاس، آپ کے ملک میں اگر کوئی شخص آتا ہے تو آپ بجائے پریشان ہونے کے آپ اس سے اپنی ہی قومی زبان میں بات کریں۔ اگر آپ اس سے بات کرتے ہیں اور وہ نہیں سمجھ پاتا تو اس میں قطعاً پریشانی کی بات نہیں ہے۔ یہ نہیں ہے کہ آپ کو انگلش نہیں آتی، اس میں شرمندگی نہیں ہے۔ کیوں؟ کیونکہ آپ بے زبان نہیں ہیں، آپ گونگے نہیں ہیں، آپ کو زبان آتی ہے، آپ اپنی قومی زبان جانتے ہیں۔ بلکہ جو شخص آپ کے پاس آیا ہے اسے اس بات کی فکر ہونی چاہیے کہ وہ اردو زبان سیکھے۔ حالانکہ انگلش زبان کو انٹرنیشنل زبان مانا جاتا ہے، اور اس کی ایک وجہ یہ بھی ہے کہ کچھ قومیں اپنے آپ کو پوری دنیا کے اندر جو ہے ترقی پذیر اور کامیاب بنا لیتی ہیں۔ انہیں کسی کی ضرورت نہیں پڑتی، بلکہ ہم جیسے لوگوں کو ان کی ضرورت ہوتی ہے۔ تو ہمیں اس پوائنٹ سے بھی سوچنا چاہیے، ہمیں اس بات کو بھی مد نظر رکھنا چاہیے کہ ہم جو ہے بجائے اس بات سے پریشان ہوں کہ ہمیں فلاں زبان نہیں آتی، فلاں زبان نہیں آتی، تو ہم کیوں بحیثیت قوم اتنے پیچھے ہیں کہ ہمیں ان کی ہی زبان سیکھنا پڑتی ہے۔ تو ہمیں کیا کرنا ہے؟ ہمیں اپلفٹ ہونا ہے، ہمیں بحیثیت قوم جو ہے اپنے آپ کو کیا کرنا ہے؟ منوانا ہے پوری دنیا کے اندر اپنے ٹیلنٹس کے ذریعہ سے۔ تو ایک ریزن یہ بھی ہے کہ ہمارے اندر یہ سوچ پیدا کی ہوتی ہے کہ ہم ہی دوسرے کی زبان سیکھیں۔ حالانکہ ایسا نہیں ہے، ہمیں ساری زبانیں سیکھنی چاہیے، جتنی پاسبل ہو سکتا ہے ہمیں زبانیں سیکھنی چاہیے، علم ہونا چاہیے، اچھی بات ہے۔ لیکن کبھی بھی اپنی زبان کو کسی کے سامنے جو ہے وہ ڈی گریڈ نہ کریں، کیونکہ جب آپ اپنی زبان کو کچھ نہیں سمجھتے تو دراصل آپ اپنے آپ کو قومی حیثیت سے جو ہے دوسری قوموں کے سامنے جو ہے اپنے آپ کو کمتر کر رہے ہوتے ہیں، اور دوسری قومیں جو ہے وہ آپ کو پھر کچھ نہیں سمجھتی۔ اگر آپ اپنی اہمیت کو نہیں جانتے، اپنی زبان کی اہمیت کو نہیں جانتے، تو پھر کوئی بھی آپ کی عزت اور کوئی بھی اہمیت آپ کی زبان کی نہیں جانے گا۔ بلکہ کیا کرنا ہے؟ اپنی زبان کو انٹروڈیوس کروائیں۔ کوئی بات کرتا ہے اسے بولے کہ مجھے انگلش، آپ کو اگر مجھ سے بات کرنی ہے تو آپ اردو میں کریں، آپ اردو سیکھیں، آپ کو اردو سیکھنے کی ضرورت ہے۔ اگر آپ مجھ سے بات کرنا چاہتے ہیں